निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला तरसत हे तोर दीवाना। ओ चर्रा बबा, जइसे मैं एक ठन ला धरहूं कहत हंव, त ओला ते मोला इही जग चला के देखाबे नहीं जी। बिगड़े बिगड़े हे तेला चेक करबे नहीं जी। सुन रे बेटा डालडा, ते ह ना अभिन कुन के लइका हरस तेखर सेती नी जानस। मोर जग ले जे कूलर लेथे नी, कोचरा डोकरा जग ले, तेखर कूलर ह एक साल ले फर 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 चलथे, एक घांव नी बिगड़े। तेखर सेती ना मैं बिना जांचे कूलर ला देथों रे बेटा। हाँ? एक नंबर लगत भाई, सोत यार। मंगलू, ए भाई मंगलू, आ त यार, जल्दी आ न भाई, ते कहाँ हस यार? ए मंगलू, आ त भाई, मंगलू, ए मंगलू। उठ ना रे मंगलू, एकदम सोत रहिथस रे, 10 के बजत ले बेटा, उठ ना रे मंगलू, तोर संगवारी मन आए हे, ओ चिल्लावत, जा ना रे। नहीं अम्मा, एक कन सोन दे ना अम्मा, ए दे अभी तो 8 बजे अम्मा, नहीं मैं सोत, नहीं, नहीं, एक कन बर सोन दे अम्मा। उठ ना बेटा, उठ जा ना रे, तोर संगवारी मन बुलात कहिथंव त, मैं थोड़े उठात हंव तोला, तोर संगवारी मन बुलात बेटा, उठ ना रे, अइसे दाई त अपन संगवारी मन संग दिन रात घूमत ही रहना। नहीं अम्मा, एक कन अउ सोहूं अम्मा, नहीं, नहीं, एक कन अउ सोहूं अम्मा। आ ना भाई मंगलू, आ ना रे। ए रोगहा, ते उठबे नहीं रे, तोर संगवारी मन कब के बुलात बुलात ही कहत हंव, नहीं तो इतना मारहूं नहीं, चल उठ रे रोगहा नहीं के। ए दे अम्मा, मैं सोए रहेंव अभी, अभी मोर नींद परे रहिस सुबह 4 बजे, रात भर तो मोर नींद नहीं परे, रात भर मच्छर चाबे, तो कूलर घलो नहीं हे, तेखर मारे अउ ज्यादा चाबे। बाबू ल कहिबे ना अम्मा, कूलर ला ले बर, नवा कूलर, सब घर कूलर हे, सब कोई एकदम ठंडा ठंडा हवा म सुतथे, उहाँ मन मच्छर चाबत रहिथे रात भर मोला। हाँ? कूलर ह त हमरो घर रहिस रोगहा, अगले साल तिही टोर के मड़ा हस। ले चल, मैं किहूं ए साल ले बर। जा तोर संगवारी मन काक काक के चिल्लावत जा। ए साले चिरपोटी मन ह ना, सुबह ले साले चो इतना परेशान कर डरथे, एक नींद ला घलो पूरा नहीं होन दे जी। साले चोरो, तुमन रोज रोज ना बिहनिया बिहनिया ले उठाथो, रात भर मोर मच्छर चाबथे, अउ दिन मा एकात कन नींद परे रहिथे, तेला तुमन उठा डरथो साले चोर हो। एक तो कूलर नहीं हे, तेखर मारे अउ साले मच्छर चाबथे। तुमन ह साले चोरो बढ़िया कूलर में एकदम आराम से सो जाथो, हू तान एकदम साले चोरो सुबह उठा बर मोला आ जाथो। वाह, नहीं भाई मंगलू, हमरो घर कूलर नहीं हे जी, हमरो मन के नींद ढंग से नहीं परे हे। चल तभो ए टुरा ल उठा देथन, कहीं कुछ आइडिया देबो कूलर के जी, तोल बुला ले हन जी। वाह, कूलर के आइडिया हरे का भाई, एक नंबर, बढ़िया करो भाई, बुलाओ ते, मत बुला करके धोखा भाई। चल चल बता भाई, का आइडिया हरे यार कूलर के, बता भाई। अबे तीर में आ ना रे भाई मंगलू, तभे त बताहूं जी, नहीं त कोनो सुन डरही नहीं साले, हमन ला ठठा ठठा के मारही, बता दे हम। हाँ ले बता भाई, बता भाई डालडा, का बात यार। अबे सुन भाई मंगलू बताओं, देख कोचर्रा दुकान में जाबो अउ एक ठन कूलर ला भसका के लाबो अउ तीनों तीनों नहीं आराम से सोबो, ठंडा ठंडा कूल कूल, मजा आ जाही। हाँ भाई डालडा, एक नंबर आइडिया सोचे हस यार। ओ कोचर्रा दुकान में जाबो, एक ठन कूलर ला भसकाबो नहीं, ओला पता घलो नहीं चलही साले चोर ला। ले न त चलो न बे, कोन ला अगोरत हो साले हो। वाह रे साले चोर मंगलू भाई, तुंहला बुलाए बर आए हन जी, चल जाबो इसी के। त साले चोर कोन ला रुकत हो कहिथे? चल ना जी, जाबो तीनों कोई जाबो, तीनों कोई भर रहिबो, कोनो नहीं धरन। हाँ, ए चिंगरी टुरा ए बात ला सही बोलिस हे, कोनो नहीं लेगन, तीनों कोई भर जाबो, इसन साले चोर बता बता दिही नहीं, मार गारी खा जाबो, इतना ठठा ले मारही, बता दे हो भाई मंगलू। अरे हाँ नर भैया, कोनो नहीं धरन, कोने ला धर डरबो जी, तीनों कोई तान संगवारी जाबो नहीं, कूलर में नहीं, एकदम ठंडा ठंडा, कूल कूल, मजा आ जही। अबे मंगलू भाई, बने प्लानिंग ला सुन ले रहा जी, हमन प्लानिंग ला बना के आन, ओकरे हिसाब से काम करना है पगला। ले न त बताओ ना बे, तिही बता न बे डालडा। देख रे भाई मंगलू, मैं बता दे हूँ, एक झन ला ना, वो दुकानदार ला, मतलब एक कोचर्रा ला उलझा रखना है बात में, अउ इती दू झन चुप पड़े, एक ठन कूलर ला धर के आबो, ओला पता घलो नहीं चलही सारा भैया ला। हाँ ठीक है भाई डालडा, ते ह नी, ओ कोचर्रा जी, कोचर्रा ला अपन बात में उलझा रखबे, मैं अउ चिंगरी टुरा चुप ले एक ठन कूलर ला भसका के लाबो। ले हाँ चल बन जी, वैसनेच करना है, चलो ता। अरे आज तो मजा आ जाही रे, ठंडा ठंडा कूल कूल कूलर म हमन सोबो। सुन मयारू रे, मैं तोर चंदा, तोर हृदय बसाई लेहूं ना। कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला तरसत हे तोर दीवाना। दुनिया के गोठ म झन आबे रे, बैरी हे सारा जमाना। एक नंबर यार, इसने कूलर बेचत बेचत नहीं गाना गाबे त मजा आ जाथे। बे सुन ले रहो भाई मंगलू बने से, ओ कोचर्रा डोकरा कन मैं जावत हों, ओला बाद में उलझाहूं मैं, हाँ। अउ एदे वाला कूलर ला धर के जाहू तुमन टुप ले, ठीक है, टप ले भसकाना है, बता दे हों। ले ना भाई डालडा, तेहा जा ना जी, ते का टेंशन का लेथस, हमन एदे कूलर ला धरबो, एदे चक नवा दिखत हे, चुप ले जाबो, ते जा ओला बाद में उलझा। हाँ भाई डालडा, मंगलू बने कहा, जल्दी जा तेहा, डोकरा ल बाद में उलझाबे, हमन एला टप ले धर के भसकबो भैया। ले ठीक है बाबू रे हो, इहला टुप ले धर के जाहू, इही चक नवा दिखत हे, मैं ओला बाद में उलझावत हों कोचर्रा ला। बे सुन रे चिंगरी, टुप ले धर के जाबो टुरा ला, एकदम गोठिया लो, एकदम उलझावन दे ओ डोकरा ल कोचर्रा ला। ओकर बाद इही कूलर ला टप ले धर के जाबो, उही जग खड़े रहा तेहा। हाँ भाई मंगलू, आज तो कूलर के पानी मा नहा नहा के सोना है। हाँ कोचर्रा बाबा, कति बर खोहत गा, यहू तुला देख ले जी, कूलर लेवइया हे। हाँ, का कहत हस रे बाबू रे डालडा, बता रे, का होगे तोला रे? ए दे गा कोचर्रा बाबा, बाबू ह ना कूलर मंगाइस एक ठन, तेखर बर कूलर ले बर आए हंव। हाँ, त बता ना बेटा डालडा, तोला कइसन कूलर चाहिए रे? तोर बाबू कइसन वाला कूलर ला मंगा हे? बने अइसन कूलर दिखा गा बाबा, कोचर्रा बाबा। त तोर का बजट हे, तेला बताबे जी डालडा, ते हिसाब से तोला कूलर दिखाहूं जी। ते ह नहीं गा कोचर्रा बाबा, कम से कम 5000 तक के कूलर ला दिखा। हाँ, वही ला पूछत रहेंव रे डालडा बेटा, ए मन सब्बो 5000 वाला हरे, देख ले कदे ला धरबे ते। अउ सुन ना गा कोचर्रा बाबा, जइसे मैं एक ठन ला धरहूं कहत हंव, त ओला ते मोला इही जग चला के देखाबे नहीं जी, बिगड़े बिगड़े हे तेला चेक करबे नहीं जी। सुन रे बेटा डालडा, ते ह ना अभिन कुन के लइका हरस तेखर सेती नी जानस। मोर जग ले जे कूलर लेथे नी, कोचर्रा डोकरा जग ले, तेखर कूलर ह एक साल ले फर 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 चलथे, एक घांव नी बिगड़े, तेखर सेती ना मैं बिना जांचे कूलर ला देथों रे बेटा। अइसे बात हरे गा कोचर्रा बाबा, ले ना त ते हमू ल बिना जांचे दे देबे गा। हाँ, त ले बता रे डालडा बेटा, तोला कोन से कूलर चाहिए रे? जे कूलर ला कहिबे ना, तिहीच कूलर ला तोला उठा के दूहूं बेटा। हाँ, त सुन ना गा कोचर्रा बाबा, तेहा के बजे दुकान ला खोलथस, के बजे बंद करथस जी, तेला मोला पहिली बता। वाह रे बेटा डालडा, ओखर से तोला का करना हे बे? मैं ह चल तभो गाँव के आदमी हस त बता देथंव तोला। 8 बजे मैं दुकान ला खोलथंव अउ रात कन 8 बजे बेटा बंद करथंव रे दुकान ला। वइसे तोला एक ठन कूलर के रुपया पड़ जाथे गा कोचर्रा बाबा? वाह रे निपोर, गाँव के आदमी हरस कहिके एक बात ला बता देंव त सबो बात ला पूछत हस, वइसन ला बता देबो बे साले चोर, के रुपया म लेथन तेला। बे सुन रे चिंगरी टुरा, चुप ले धर के जाबो बे, ओ टुरा ह ना बाद में ओला बहुत पान उलझा डरे हे, चल धर तो। ले चल रे मंगलू भाई, मैं एती बर ला धर डरे हंव, चल रे ओती बर ला धर अब ते ह। ले चल बे चिंगरी, जल्दी जल्दी धर, चल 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 चल, लेग नहीं तो डोकरा देख डारही, बड़ पीटही रे भैया, ठठा दिही, मैं बता दे हंव, चल ओती चल। हाँ त का कोचर्रा बाबा, मैं तोले पूछत रहेंव कि तोर के झन टुरी टुरा हे जी? अब चुपचाप सुन रे साले चोर डालडा, मोर के झन टुरी हे ते नी जानस बे साले चोर, गाँव के आदमी हरस ओ, तोला कूलर लेना हे ले, नहीं ते जग ले निकल, नहीं तोला पड़ही कन बज्जर तोर। हाँ त मैं कहत रहेंव गा कोचर्रा बाबा, एदे वाला कूलर ला मत दे, अउ मोला एक ठन कूलर फ्री में देबे का, तेला बता। अब सुन रे साले चोर डालडा, ते मोर से ना जादा बकरबाजी मत कर, तोला लेना नहीं हे, मैं समझ गेंव, जग ले भग नहीं त इतना मार मारहूं साले चोर तोला। ए कोचर्रा डोकरा ह भन्ना गे हे, ए टुरा मन घलो चल दिस तइसे लगत, महूं टप ले निकलहूं नहीं ते मोला ठठा ठठा के पीट डरही। ले हव गा निपोर, मैं जावत हंव, अलकरहा भन्ना जाथस तहूं ह, मैं तोर कर इसने टाइम पास करे ल आ रहेंव जी, कूलर उलर थोड़े ले बर आ रहेंव तोर कर मैं ह। हमन ला कूलर ले लेना हे त हमन बड़े दुकान में जाथन निपोर, तोर कर आबो निपोर नहीं तो। ते भागबे त नहीं बे निपोर, इतना मार मारहूं, भगबे साले चोर। ए साले चोर डालडा ह त एकदम हे दिमाग खराब करके रख दिस भाई, साले चोर ह। ए टुरा मन ह कूलर ला भसका के लेग गे तइसे लगथे। आज तो कूलर के पानी में नहा नहा के रे, डुबक डुबक के रे, ठंडा ठंडा हवा ला लेना हे। या, ए जगह एक ठन कूलर रहिस ते कहाँ चल दिस रे? ए साले चोर, अभीच नवा कूलर ला रहेंव, 10,000 के कूलर रहिस भाई, ओहा कहाँ चल दिस जी? ए साले चोर डालडा के सेती ना मोर एक ठन कूलर 10,000 के नुकसान होगे जी। अब वो डालडा ल मिलन दे रे, इतना ठठाहूं साले चोर ला, इतना ठठाहूं, ओला पहुंचाहूं ना त एकदम हे ठठात हंव ओला साले चोर ला। 10,000 के नुकसान करा दिस भाई। ले कूलर, ले कूलर, नवा नवा कूलर हे, डुबक डुबक के नहाहूं कूलर में, कूलर, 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 ले कूलर ले। अब तो मजा आ जाही भाई चिंगरी, इमा इतना मजा आ जाही नहीं, एकदम ठंडा ठंडा कूल कूल, ठंडा ठंडा कूल कूल, मजा आ जाही भाई कूलर में सोए में। हाँ भाई मंगलू, अब तो कूलर में ना सोए में एकदम मजा आही भाई। एक नंबर यार भाई मंगलू, मैं हो बात में एक नंबर उलझा हूँ, तुमन एक नंबर लाड़ रहे हो, है नी? चलो कूलर में सोबो, अब मजा आ जही। ले चलो हमरे घर लेगबो कूलर ला, सोबो, मजा आ जही यार। लाओ रे, लाओ रे मंगलू, हिदी बर को लाओ, लाओ, लाओ। हाँ, हाँ, वही एक फिट करो रे चिंगरी। चलो आ जाओ बे साले चोर हो, आ जाओ बे, सो एक नंबर ठंडा ठंडा लगत हे, अब तो सोए में मजा आही। ले त संगवारी हो, अभी तो कूलर के हवा म हमन ह सोबो, अउ तुमन ह वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, अउ कमेंट करहू, अउ जे भाई मन कमेंट करही ओकर नाम अगले वीडियो में बोलबो हमन। अउ नेक्स्ट पार्ट बर कमेंट कर दो रे भैया।